हर नमः पार्वतीपतये हर हर महादेव हर सुब्रह्मण्य भगवान की जय अथ मंत्रपुष्पं राजाधिराजाय प्रसख्यसाहिने नमः वयं वै श्रवणाय कुर्महे समे कामाय मह्यो कामेश्वरो वै श्रवणा दधातु कुबेराय वै श्रवणाय महाराजाय नमः ओं तद्ब्रह्मा ओं तद्वायुः ओं तदात्मा ओं तत्सत्यं ओं तत्सर्वं ओं तत्परो नमः अन्धश्चरद्भूतेषु गुहायां विश्वमूर्तिषु कैयज्ञस्त्वं वशत्कारस्त्वमिन्द्रस्त्वं रुद्रस्त्वं विष्णुस्त्वं ब्रह्मत्वं प्रजापतिः त्वं ददाव आपोच्योतिरसमृतं ब्रह्म भूर्भुवस्य वरम् अथैनं विष्णवे शरन्निर्वपति इग्नो वै विष्णुः इग्न एवान्दतः प्रतिष्ठति सोत्रयोति विष्णवे स्वाहा इग्नाय स्वाहा प्रतिष्ठायै स्वाहेति नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे विष्णुपत्न्यै च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् एकदन्ताय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे वक्रतुण्डाय धीमहि तन्नो दन्तिः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्रः प्रचोदयात् महादेव्यै च विद्महे रुद्रपत्न्यै च धीमहि तन्नो गौरीः प्रचोदयात् तत्पुरुषाय विद्महे महासेनाय धीमहि तन्नो षण्मुखः प्रचोदयात् श्री वल्लीदेवसेना समेत सुब्रह्मण्येश्वर स्वामिने नमो नमः वेदोक्तदिव्य सुवर्णमन्त्रपुष्पाञ्जलिं समर्पयामि मनसा आत्मप्रदक्षिणनमस्कारं करिष्ये यानि कानि पापानि जन्मान्तरकृतानि तानि तानि प्रणश्येत् सर्वदेवते पापो नामकर्माहं भवात्मानं सम्भवा त्राहि मां कृपया देव शरणागतवत्सला अन्यथा शरणं नास्ति तवेव शरणं मम तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष सुब्रह्मण्येश्वर स्वामिने नमो नमः आत्मप्रदक्षिणनमस्कारान् समर्पयामि पुनः पूजाख्यं करिष्ये छत्रमाच्छादयामि चापरं वीजयामि नृत्यं दर्शयामि वेदं श्रावयामि वाद्यं घोषयामि आन्दोलकान् आरोहयामि अश्वान् आरोहयामि गजान् आरोहयामि मूषिकान् आरोहयामि सगडान् आरोहयामि समस्तराजोपचार भक्तोपचार हितोपचार हस्रोपचार सर्वोपचार पूजान् समर्पयामि विश्वस्मृत्यादनामस्त्या तव पूजा क्रियादिषु ज्ञानं सम्पूर्णदाञ्जाति सत्यो वन्दे परमेश्वर मन्त्रहीनं क्रियाहीनं भक्तिहीनं परमेश्वर यत्पूजितं या देव परिपूर्णं नमस्तुते अनेन प्रातःकालध्यानावाहनादि यथाशक्ति सर्वोपचारपूजयेन भगवान् सर्वात्मकां श्री वल्लीदेवसेनासमेत सुब्रह्मण्येश्वर स्वामी देवतार्पणमस्तु सुप्रीता सुप्रसन्ना वरदा भवन्तु पूर्वोक्तविश्वायां श्रुतौ पूर्वसङ्कल्पप्रकारेण सर्वेषां भक्तजनानां व्याधिचोरदुर्भिक्षादिवृष्टनावृष्टि सर्वदुर्दोषपरिहारद्वारा सर्वकार्यदिग्विजयाभिवृद्ध्यर्थं पाड्यपिण्डाभिवृद्ध्यर्थं वर्षाभिवृद्ध्यर्थं यजमानस्य कुमारस्य कुमार्त्याः सकलविद्यापारङ्गदासिद्ध्यर्थम् उन्नतोद्योग स्थिरनिवासविवाहयोग्यता सत्सन्तान सौभाग्याभिवृद्धिरस्ति भवन्तः श्रीमन्तो महान्तो अनुगृह्णन्तु तथास्तु सत्यास्तन्तु यजमानस्य कामाः रोचनो रोचमानशोभनशोभमान कल्याणः सहना भवतु सहनो भुनक्तु सह वीर्यं करवावहै तेजस्विनावधीतमस्तु मा विद्विषावहै ओम शान्ति शान्ति शान्तिः।